बाखंया नां दु लखावती वेश्या। बाखं थुकथं न्ह्याइ। न्हापायागु समयय् छथाय् साप हे नांजाःम्ह वेश्या छम्ह दयाच्वन। व मिसा थुलि बांलाः, थुलि सुन्दरी, बयान यानाः साध्य हे मजू। यक्व धन कमय् यानातःगु दुगुलिं उगु बखतय् वयात लखावती वेश्या धकाः मनूतय्‌सं धाइगु जुयाच्वन। छगू भव्यगु दरबारय् च्वनाः व वेश्यां एकदम ऐश आराम यानाच्वन। मिसाया म्हगसय् छ नाप द्यना धकाः म्हनाच्वन, उकिं जितः 1 लाख दस्तुर दां ब्यु धकाः दस्तुर कयाः यंकेमाः जुयाच्वन। धात्थें व मिसायाथाय् वंपिन्के ला वं गुलि दां काइगु धयां साध्य हे मजू। छन्हु दिनय् व मिसां छम्ह मिजं नाप द्यना धकाः म्हनाच्वन। कन्हय् खुन्हु सुथय् जुइवं व मिसा सरासर व मिजंयाथाय् छेँय् वन। व मिजं ला व मिसां म्हस्यूम्ह हे जुयाच्वन। का भाजु, थौं चान्हय् म्हगसय् छ जि नाप छपा लासाय् द्यं वल, उकिया दस्तुर 1 लाख दां बीमाल, याकनं बियादिसँ धकाः लखावती वेश्यां धाल। व साहुयात ला फसार जुल। अथे थथे धाये मफयाः विवश जुयाः ह्वातां च्वनाच्वन। सकसिके नं म्हगसय् म्हंकः जक वःसां 1 लाख दां कायेगु वइगु चलन धकाः सकसिनं स्यू। साहुया 1 लाख दां पुले मालीगु जुल धकाः मतिइ तयाच्वन। संयोगं व साहुया छेँय् सुगा छम्ह लय्‌नातःगु दयाच्वन। सुगा साप हे ज्ञान दु। हाकनं मनूतय्‌सं थें खँल्हाबल्हा याये सःम्ह जुयाच्वन। साहुयात ध्यबा हिँ धकाः ज्वं वःगु धकाः व सुगां सीकाकाल। संयोगवश साहु सुगा खायातःगु क्वथाय् दुहां वंबलय् सुगां सकतां खँ सिक्व अर्ति बुद्धि साहुयात बिल। छाय् धन्दा कायेगु? व मिसाया न्ह्यःने 1 लाख दांयागु द्वँ तयाब्यु, दांया न्ह्यःने तःपाःगु न्हाय्‌कं छपा नं तयाति। उलि यानाः व मिसायात थथे धयादिसँ, का स्व, छं धात्थें हे जि नाप द्यनागु धयागु खःसा थ्व दां यंकि। धात्थें मखु, स्वप्न जक धयागु खःसा थ्व न्हाय्‌कं दुने च्वंगु ध्यबा जक यंके दइ धकाः सुगां थज्याःगु अर्ति ब्यूगु न्यनाः व साहुं सुगां धाःथें 1 लाख दां दुचिंक तयातल। उकिया न्ह्यःने तुं तःपाःगु न्हाय्‌कं छपा नं तयातल। व न्हाय्‌कनय् चाहिँ नि दां दक्वं खने दयाच्वन। का, धात्थें छ नाप द्यं वःगु खःसा थ्व 1 लाख दां छं यंकि। मखु, स्वप्न जक जूगु खँ खः धयागु जूसा थ्व न्हाय्‌कं दुने च्वंगु दां जक छं यंके दइ धकाः साहुं नं वयात धाल। तर मिसां धाःगु घटना ला स्वप्न जक हे खः। उकिं व मिसां 1 लाख दां ज्वनावनेत धाये मफुत। लाचार जुयाः व मिसा अनं सरासर लिहां वन। तर सुनानं थथे लिसः ब्यूगु मदुनि। तर व मिजनं थथे अपमान याना हःगु अवश्य नं अन लय्‌नातःम्ह सुगां वयात न्हाय्‌पनय् स्वां पुया हःगुलिं जुइमाः धकाः व सुगायागु ज्यान हे मकासें त्वःती मखु धकाः वं वयात ईख यानातल। छुं दिं लिपा संयोगवश व साहुयाम्ह सुगा पंजलं पिहां वनाः उखें थुखें ब्वयाः वनाः व हे मिसाया कःसि जूवन। भाय् स्यूम्ह सुगा व मिसां खनेवं काचाक्क वयात ज्वनाः थल छगलय् त्वपुयाः कुनाबिल। स्व, थ्व सुगायात म्वाः म्वाः हे पापुयाः स्यानाः थ्वयागु ला दय्‌काः नयेमानि धकाः मतिइ तयाः बिचरा सुगायात म्वाः म्वाः हे अनेक सास्ती यानाः पा दक्व पुयाः कुनातल। नोकर चाकरतय्‌सं स्यायेमाल धकाः त्वपुयातःगु थलय् स्वःबलय् सुगा बिस्युं वनाः अन हे ध्वंपलय् दुने दुने वनाः छथाय् सुलाच्वन। गुलि मालाः सुत वयात लुइके फुगु मखुत। सुगाया साप हे कष्ट सह यानाः अन हे ध्वनय् चुइका हइगु जा सिनाः क्वानाः नयाः दिं बिते यानाच्वंच्वं छुं दिं दसेंलि हानं वइके न्हूगु पा बुयावल। अले अनं ब्वया वने फयावल। ब्वया जुइ फसेंलि सुगां थ्व वेश्यायात बदला मकासें त्वःती मखु धकाः निश्चय यानाः अनं ब्वया वयाः गनेद्यःया देगलय् द्यःयाथाय् दुने सुनानं खंके मफइथाय् सुलाच्वन। थुखे व लखावती वेश्या वया गनेद्यःयात न्हापांनिसें हे सेवा भक्ति याइम्ह जुयाच्वन। सुथ न्हापां दनाः म्वःल्हुयाः नीचिं यानाः पुजाभः तयाः न्हापां गनेद्यःके वनीगु जुयाच्वन। गनेद्यःथाय् वनाः पुजा अर्चना यानाः हे परमेश्वर, याकनं जि स्वर्गलोकय् वने दयेमा धकाः प्रार्थना याइगु जुयाच्वन। छन्हु अथे पुजा आजा यानाच्वंबलय् सुलाच्वंम्ह सुगां द्यवं नवाः थें च्वंक धयाहल, का भक्तजन, धन्दा काये म्वाःल। जिं याकनं हे छन्त स्वर्गय् यंकेगु जुल। छ खनाः जि साप हे खुसि जुयाच्वनागु दु। आः याकनं छन्त स्वर्गय् यंकेगु विमान काः वइतिनि। स्वर्गतं वने न्ह्यः छं थःगु दक्व धन सम्पत्ति गरिबतय्‌त दान यानाब्यु। धन सम्पत्ति दतले स्वर्ग लाभ जुइ मखु धकाः गनेद्यः नं न्ववाना हल। लखावती अहो, साक्षात् गनेद्यवं हे न्ववाना हल। आः स्वर्ग लाभ जुइगु जुल धकाः लय्‌लय् तयाः छेँय् लिहां वल। गनेद्यः नं न्ववाना हःगु जक लुमंकाः साप हे प्रभावित जुयाः न्हिच्छिं न्ह्याइपुका जुल। अले वं धात्थें थःगु धन सम्पत्ति दक्व धाःम्हय्‌सित धाक्व धाक्व हे दान बियाछ्वत। कन्हय् खुन्हु नं अथे हे ततःघःगु लड्डु तयाः पुजा जुलं ज्वनाः वन। अले गनेद्यःयाथाय् पुजा यानाः पुकार यात, प्रभु, जिगु दक्व धन सम्पत्ति दक्वं दान याये धुन, आः जितः विमान छ्वयाहःसां जिल। तथास्तु भक्तजन, विमान कन्हय् सुथ न्हापां हे द्यः तुयु मजुनिवं हे थन थ्यंकः वइ। स्वर्गलोक वनेत आमथे मर्त्यलोकयागु छुं हे वसः तिसा तियावने मज्यू। उकिं कन्हय् छ नांगां निर्वस्त्र जुयाः द्यः खिउँलं हे थन थ्यंकः वा। धकाः गनेद्यः नं न्ववाना हल। न्ववाना हःपिं मेपिं सुं नं मखु, व हे दुने सुलाच्वंम्ह सुगा जुयाच्वन। कन्हय् द्यः तुइ जुइ मलाःनि, बाचा जक फःफुले लात। व लखावती बेसिया म्वः ल्हुयाः निंचिं यानाः थौं ला स्वर्गय् थाहां वने दइगु जुल धकाः म्हय् कापु छपु हे मतसे गनेद्यःया न्ह्यःने स्वर्गय् यंकेगु विमान गबलय् वइ धकाः पियाच्वं वन। तर अफसोस, गनेद्यलं नं न्ववाःगु मखु, विमान नं क्वहां वःगु मखु। थुखे द्यः तुयाः नं वल, याकनं हे गनेद्यःके वइपिं नं धमाधम छम्ह निम्ह यानाः खने दयावल। तर लखावतीया स्वर्ग वनेगु सपना चूर जुयावनीन। थःम्हं बेस्या जुयाः कमय् यानाः तइगु धन सम्पत्ति दक्व दान बियाः मदये धुंकल। म्हय् वसः छजु नाप मदय्क दान याना वये धुंकल। तर विमान धाःसा हःगु मखुत। बिचरा मिसाया थःगु इज्जत वनीगु खनाः अनं नांगां भागाभाग जुयाः छथाय् वनाः सू वनाच्वन। गुज्याःगु भव्य महलय् च्वनाच्वंम्ह मिसाया थौं नांगां पचिं जुयाः वनेमाःगु खनाः थःगु कपाः दायाः ख्वयाच्वन। सुगा धाःसा अनं ब्वया वनाः थःगु छेँय् साहुयाथाय् च्वं वन। उलेज्या बाखं थुलिं।